आगे की सीट पे, हम बैठ गए पीछे की सीट पे। अब उते गाड़ी गंदी हो गई, सो कंडक्टर से उने कही, कलीजा से कही ड्राइवर ने, बोले, "का रे कलुआ?" बोले, "काय?" बोले, "गाड़ी गंदी हो गई, इखों साफ तो कर।" बोले, "हओ साहब।" अब जिते दीक्षा बैठी थी, अब उते गओ वो। बोले, "ए बहन जी।" बोले, "हाँ।" बोले, "ए बहन जी।" बोले, "क्या बात है?" बोले, "गोड़े उठाओ।" हाँ, बोले, "गोड़े उठाओ।" कही, "काय?" अरे बोले, "गोड़े उठाओ, पानी निकालने।" नहीं, बात गलत थोड़ी है भाई। जे बोले, "गोड़े उठाओ, पानी निकालने।" उताए से हम आए। यानी कि, "का भैया, का हो गओ?" बोली, "तुम्हारे को आए जी।" हमने कहा, "हाँ, भैया आए हमारे।" हाँ, तो बोले, "भाई साहब, तुम भी हो जाओ खड़े।" हमने कही, "काय?" बोले, "इनके गोड़े पकड़ो।" हमने कही, "काय?" बोले, "हमें पानी निकालने।" हमने कही, "यार, ते अच्छी बातें कर रहे।" हमने इनको ना सरकाओ, उने अपनी बाल्टी निकारी सीट के तरे से, उने कांच साफ कर। एक दिन का भओ कि इनने हमें भगा दओ प्रोग्राम पे। और जब हम प्रोग्राम से लौट के आए भाई साहब, तो हमने घरे इनकी दिशा देखी, वो सुनो तुम। तो हमने इनसे कही, अरे कारी कैसे फटी घंघरिया, सो जीजा जू को घुसतन करिया। अब नहीं बची। जीजा कुन दूर नहीं बैठो, जीजा पछाई बिल्कुल, हाँ। हैं? तुम सुनो, शांति से बैठे रहो। हमारी सुनो, जी की सेटिंग, जी के संग मिले, वो ओई के संग गा सका, ठीक है? तरफ तरफ करो सो कछु ना सुनाए, शांत पे जज्जो आराम से। अरे कारी कैसे फटी घंघरिया, कैसे टूटो नारो। नारो भी टूट गओ। और का? नारो। अरे कारी कैसे फटी घंघरिया, कैसे टूटो नारो। हाँ, कैसे टूटो नारो। अरे ए री कारी कैसे फटी घंघरिया, कैसे टूटो नारो। अरे ए री। लेकिन हमारी सुनो। बोलो। जीजा जू को घुसतन करिया। अरे, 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 अरे। और का? बोलो। और बिल्कुल सुनाई गीत के बाद। ठीक है, ठीक है। काय? बोलो। जीजा जू को घुसतन करिया, लंबो लंबो कारो। अरे ए री, जीजा जू को घुसतन करिया, लंबो लंबो कारो। अरे ए री। क्या कह रहे हैं? सुनना है आपको? अरे जीजा जू को घुसतन करिया। जो बताओ, जब इत्तो बड़ो करिया घुसे, हाँ। तो नारो तो नारो जने का का हो जाए। नहीं, हो ना जे जो भाव है। नहीं, बात सही है सो। और का? लेकिन हम तो जो कह रहे। बोलो। अरे गई थी किते कौन के संगे? इनके संग गए थे, देखो वे बैठे ही रहो। हैं? आओ। इनके संगे जाए से घंघरिया और नारो टूट गओ। और अब की दार अगर लुआ जाएं तो जने का भाई साहब नाव ही निशान ना बने। अरे गई थी किते कौन के संगे, कीखा लगाए रही ते अंगे, तारी मोय भगा के गंगे, तारी मोय भगा के गंगे। अरे कारी मोय भगा के गंगे, सो बिखरो कजरा सारो। सही बताओ, बिखरो के नहीं बिखरो? अबे हम ससुर जी को बैठा रहे दुआरे, और दो ही जने, जने किते पड़ गई भाई साहब, मर गओ मैं इंतजार करत करत, 1 घंटा में लौट। जे हाल। अरे कारी मोय भगा के गंगे, सो बिखरो कजरा सारो। अरे ए री कारी कैसे फटी घंघरिया, कैसे टूटो नारो। अरे लेकिन हमारी तो सुनो। बोलो। बैठा रो मों खोपट आगे। जा है सच्चाई, मोड़ी होशियार है। अगर जब को इन सरी से लाला मिल जाए और कहे भौजी के जाओ, हाँ छायरो ले लो, पानी पी लो, तो हर को बेच जाते। आओ, काल के दिन लल्ला करवे अपने रोड से, सुबह बैठा जावे, हम ससुर जी उतई ठाड़े रहे। आओ, आए। बैठा रो मों खोपट आके, सामू छोड़ दयो सुतिया के, बोले हाथन में पकड़ा के, बोले हाथन में पकड़ा के, बोले हाथन में पकड़ा के। और बोले का? का बोले? बोले हाथन में पकड़ा के, जो है नेंग तुम्हारो, अरे ए री। बोले हाथन में पकड़ा के, जो है नेंग तुम्हारो, अरे ए री। कह रही, बैठा रहो मों खोपट आके, सामू छोड़ दो सुतिया के। और भाई साहब, जा बात भी सही है। अगर ऐसो सामान काऊ को मिल जाए तो भाई साहब हम तो 15 दिन तो व्रत रख लें, ऐसे ही बैठे रहे मंच पे। अच्छा। अरे यार, को छोड़ दे, हैं? लेकिन जब इत्तो भओ फिर, अरे कैसो करो किते का तोरो, साता में जी नैया मोरो, रन बन को तन हो गओ। और का भाई साहब, अपनी बीती है और किए सुनाई। तमई और जो निर्णय करियो, पांच पंच परमेश्वर बरोबर हो। अरे कैसो करो किते का तोरो, साता में जी नैया मोरो, रन बन को तन हो गओ तोरो, रन बन को तन हो गओ तोरो, रन बन को तन हो गओ तोरो। अरे रन बन को तन हो गओ तोरो, सो मुखड़ा कात तुम्हारो, अरे ए री कारी। बात कौन कह रहे हैं, बात सुनियो आप, अब आए आपकी समझ में। जब शंकर जी को विवाह भओ, जब नौन को सज बज के पहुंच गई, बोली, महाराज, अब नहीं चल रही, हमाओ तो नेग देओ। अब उन्नो का नेग धरो तो, बेई हते बिच्छू बरने ततैया, सांप हते। अरे भोले ने जब नेग में दे दओ हो, अरे भोले ने जब नेग में दे दओ अपनो करिया काढ़ के, और लेत उचट्टा भागी खबासन लेंगा खां। जय हो। अरे भोले ने जब नेग में दे दओ, भोले ने जब नेग में दे दओ अपनो करिया काढ़ के, लेत उचट्टा भागी खबासन लेंगा खां फटकार के। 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 लेत उचट्टा भागी खबासन लेंगा खां फटकार। तालियां बजाओ एक दार, अगर मजा आ गया हो। अब चलें।